पीछे पिटा दे गान में ढांचका लगता है। साले तारा ढांचका लगता है पढ़े के भेजते तो हाजिरी बोल के भागा उतर। तो चलो खेल मदारी दिखाओ जाओ गाँव गाँव घूम के। कबो तो पैसा कमाई के बा वैसे अभी से पैसा कमाता नहीं। अरे बहु बस सरवा मरे के तो कब ही बा अभी मर जो। ए उस्ताद बहन चुदवा नहीं के पिटा के पीछे तो गमछी बांध दे गान में हलता। अच्छा रो बांध दे तनी ना तो हिती चुकी बारिश कहीं कुछ हो जाए तो गड़बड़ा जाए। उतर उतर बांध दे उतर। उस्ताद बैठे ना रुक पेशाब लगलो पेशाब कर ले दे। ओके हमरो लगल बा हमहु करे। चल ठीक बा तेऊ कॉले हट साइकिल लगा दे हट। तोरा नहीं खेलो कत इतना बड़का साइकिल मार के गिरा देले। हई तारा बाप के रोडवा हो कि पूरा छेक के लगैले बड़ा साइकिलिया। ई रोडवा ना हमारा बाप के हो ना तारा बाप के हो। ई रोडवा सरकार के हो। हम जेगा मन करी ओ में साइकिल लगाएम कोई बोलतई रे। हम बोले मेरे सरवा हमर झाट उखाड़ लेबे मार के मुआ देम सो। अकेले बनी तो मार देला हलो। हई सरवा खाली हमर गोर छानता। अबे चिरत नहीं के गोर छान के गान मार ले ओने से। रंगदारी करिए अपना बाबू लगे हम नहीं लगे ना तो हम काटाओ में रख ले बनी अभी लेके मार देम ठस से। हई देखो दिन दहाड़े सरवा बदमाश घुमता रसन पुलिस सरवा थाना में बैठ के दारू पियता रसन। बाबू हो ज्यादा बक बको मत। हई जगह चाइनो उतरले बारिश नु ओ चाइनो में चढ़ाओ आ भाग घरे। साला दिन दहाड़े हम कहीं पिटा जातनी मार के गतान को देता रसन लागत एगो हमरो कांटा किन के रखे के पड़ी। का बाबू मुहे में बुन बुनाता रे जल्दी चाइनो चढ़ाओ आइना कहां घुमतरिस। घूमे थोड़े गई रहनी एडमिट कार्ड लिया अब भौजी के कछिया फाट गई रलख उहे किने के रल। भाग रे सरवा भौजी गुलाम जो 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 भाग भाग। टिंगन ते वो काम करे के हे गांव में दिखा देबे खेल मदारी। चल आओ बैठ। उस्ताद अभी हमरा आवड़ी पेशाब लागल बा। अरे हमरो भी आवड़ी पेशाब लागल बा अब कइल जाबो। उस्ताद साइडवा में साइकिल लगा में गान फटता है। तोरा हमार जूजी बुझाई ई रोडवा अपन होलही ना हो दूसरा कोनो को होलही ना हो तो हमार जहां मन करी तहां लगाएम आ जौन बोली वो पिटाई। कोई 3-4 गो आके हमने के मार के मुआ दिल से तो मारे से पहले गोड़ पर गिर चल जाइए में टेंशन ले वाला कौन बात बा। हई कामना के साल की हरे जौन पूरा रोड छेक के लगा देले बा ओकरा लगे दिमाग नहीं खेका। हमने 1 साल के थोड़ा मुंह संभाल के बोलना था तो गाड़ी के मारे तार दूं सा। टिंगन तनी कम बोल लड़की है सा 376 के धारा लाग जी हमनी पर। 376 में का होला उस्ताद? 376 के धारा में ये होला कि जबरदस्ती गान देलिस तो 376 धारा हमनी पे लगवा दिया तो जेल में सर चल जाई। रे नतिया के बेटा साइकिलिया हटेबा सके चपलियाई स तू हमने के चप्पल से मारबो हमनी तारा के चुमा लेम सो हम नहीं मारम सो। अरे हई बड़ा दोगला बाणो सो साल के हटाबा सके अपने बड़का भाई के बोलाई। बुलाओ ना हमर झाटू कर कांटा लेके आइल बनु सा। हई का करलू उठा बोलता रे अभी अपने यार के बोला तो 4 गो कांटा लेके आई डांडा में बांध के। एकरा के कर लूठा कहता रू जा हम एगो सरा देते तारा के तार लइका करिया होई तार बतार करिया मिली आ दीरा में तार शादी होई। बड़ा हई मुत पिया ना बढ़ चढ़ के बोला तरह से एक चाटी में मुंह में खून बिग देबा। तोरा के तावरी शराब बा तावा के पेनी खानी करिया मर दे। बाप रे हम मर जाए बाकी करिया लड़का से शादी ना करे। तब तारी करिया मिल मरद कन उस्ताद। हां हमनी खानदानी खेल मदारी हई सो बाप दादा खेल मदारी दिखाते में झाट उखाड़ चल गइल। अगर तोरा करिया मरद ना मिलल त हमार बात घोड़ी के पाद। चल यहाँ से जल्दी सखी ना तावरी एक शराब दिया त काम हो जाई। चलो सखी नते एक बेटा कहां दूसरे बेटा गइल हंस आटिंगन चले हमनी हो ये गांव में देखावली आ ओकरा बाद उतने में कमाई हो जी हमनी के। चला बैठ सखी एगो हमरा आज नंबर मिलल ह। कौन देलो सो भोंकवा देलक ह। बाबू कैसन बा हो कि तू ओकर नंबर ले लेलू हो। बड़ कहलू हौ तारा चेथरुआ से बढ़िया बा 1000 रुपया देलक ह। हमार चेथरुआ ना देला का उ सीधा 1 महीना के फीस दे देला ट्यूशन के।
मौसी के मात बानो हम खेल में ला थोड़ी हई हम केस मिठाई लाई जा केस लियाओ सब अच्छा ई त केस मिठेला हम बांचे तो बोलने कि खेल में दाड़ियाला ये चले के अपना अपना घर से केस लिया जाओ। अरे एना सुनो सन मुड़ी में केस लेके आइयो सन और जगह के केस मत लेके आइयो सन तो सन पापड़ी के झाट दे दे। बेसी मत बोलो ई गांव धुना दो अभी तक धूर देम स जो न बाबू केस लेके आओ सन हम मजाक कोई नहीं है हां ते हिंग बोलो सन पापड़ी बेच देख ना रहबो सन के धमकी से को हमर झोटियो टेर ना हो जाके लेके आओ सन हम बढ़त नहीं। चल साइकिल में भी देख नहीं काजी कहाँ रहनी 4 महीना से आवते ना रहनी लड़का सब पापड़ी खैला बिना छछनी आ गए लंस ए तनी हमरे जनाना के बाप सिर हो गरल तो 4 महीना नहीं कट गइल। अब वहां ठीक बानी नु हां ठीक बिया चली ठीक बा रही हम केस लेके आवतनी हाथ में केस बिटोर के रखले बानी ना रुआ आवतनी ना रुआ के देत नहीं तो हमार इंतजार काहे करत रहनी रोरा दूसरा के ना दे देला सब के झाट ना लेला उ लोग चीन जाला रुआ तनी बूढ़ बानी तो रुआ नाची ना जाए ए गाड़ कटोनो इतना दिन से येन कुली देत रहलु हो काबिल बनल बाड़ू तोहरो गाड़ ले ले। ए देखा केस रहता है मक मिठाई द अच्छा ठीक बा देत नहीं हमू धो दल बनी हमरो के दो ते कहां धो देले बड़े तेरा बोरा में अखिया में कुत्ता के लान फसल बा का कि ना लौकल बेसी बोलते रे बाबू ननी चुच की बारे जबान पर लगाम दे हमरा सोन पापड़ी ना चाहिए हमरा केस दो धर दे तनी अरे गांव में एगो बुरबानो लइका मिल गेलो ए तने को के दो केस दे हई अपन सोन पापड़ी धरा हमर केस दो ले सारवा ले जो हमरा के ना एकरा के दो का हो बड़ा बिजोर से डुगडुगिया बजावा तारा तनी केस मिठाई में से दो तो पहले केस दो तब नु केस मिठाई मिली केस तो तारा बोरा में धो देले बन दो केस मिठाई बाप रे मुंह कर तब हम जहर खा के मर जाई जोन सारा हो तो कहत धो देले बानी धो देले बानी लावा में धो देले बानी 1 साल से 1 किलो केस ना बिटुराई नइखे बिटोराइल त हमरा में गलती बा तारा में गलती बा बिटोर बस अब रहे दे हम तोर मुंह ना लागे ले हई धर जो यहां से हो तो नहीं हम तो हाथ ना केस देले रहनी और दो बाबू एगो काम कर हई डिबो दे तन लेके चल जा अपना घरे डिबो काहे के देबो ओमे के सम पपड़िया दे दे हमर 10 गो लइका बार सब बांट के खा जइहो सोन हई ले जा हई अपना पूरा खानदान के खिया दियो अब हम सोम पापड़ी ना बेचे हम सब्जी बेचे बाग चलाई खेल में दाड़ियाला थोड़ी केस मिठाई ला चला स मारे में सरौ एक डुगडुगे खेल मदारी नहीं देखावेल त गांडी बेल में तारा गुंगा में हाला करो साला हाला करो सो कहां देखा दी खेल मदारी बाबू चलो तिरपालवा के द्वार बड़ा बड़का बा अच्छा ठीक बा टिंगन चल साइकिल टुकड़ा हम पुपी बजाते ने डुगडुगिया लोग के बुलाओ दे चल हाला करो भाई हाला करो ए मदारी वाला भाई यही जे दिखावा अच्छा ठीक बा चल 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 ए जे घुमा के लगा जे चलो अब हम खेल चालू करो तनी सबको एक बार ताली मार दे हाला कके जितना भी लोग इतना दूर में बा एक आदमी के जे मर्द होखे हे बीच में आके बैठ जाओ हम अपन खेला चालू करी काहे रे सारा सब मौगे बड़ा सकारे आके जब बैठो सब गांड के मारवा तनी के हम मर्द बानी हम बैठेम चला शिव शंकर भाई के नाम पर ताली बजा दलो हाथना दूर में शिव शंकर भाई मर्द बड़न बाकी सब लोग मौगा बा है मर्द हमार शिव शंकर नाम थोड़ी है हमार नाम है मंटू मौगा अच्छा चलो लो मंटू मौगा के नाम पर ताली बजा दलो
पर डूडू गइले बाड़ो जाके खेल देखावो। चलो हम खेल दिखाते हैं। अच्छा ये बताओ मंटू भाई, तू जनाना हो कि जनानी? जनाना। बताओ लो भाई जनाना हमन। वे बकचोद को साफ सुथरा कि हम ना जनाना हुई ना जनानी, हम मर्दाना हुई। ना हम जनाना हई ना जनानी, हम मर्दाना हई। अच्छा चलो बहुत बढ़िया। अच्छा ये बताओ तू मौगा हो कि हिजड़ा? मौगा। ना सरौ जुजे खान क्वेश्चन पूछता निमन पूछो। जा मंटू भाई खिसिया कर। अच्छा मंटू भाई तारा खुश करे खातिर बताओ हम कौन मंगा दी जा तुम्हारे। ए बता का मांगो जाओ। ते 5 गो कंडम मांग ले ना रे, ते रसियन मांग ले, बहुत महंगा बा। मदारी वाला भाई हमरा के रसियन मंगा दो 18 साल के। रसियन चाहिए हई हमार लाड़वा ले हमार लाड़ा बा। रसियन परी के नहीं जाई रे साला। तो हम खेल मदारी ना देख, हम जाता नहीं घर भैंस चरावे। उस्ताद मंगवा देना तो सड़वा भाग जाइए सा। ठीक है मंगवा देता नहीं। का हो भाई आटा मिली नु 5-5 किलो। हई सांप के पियावे खातिर दूध 500 रुपया मिले नु। चलो सबके ताली मार दो आ मुट्ठी केहू ना बानी। चलो रे कौन सा मुट्ठी ना बानी रोशन नावतिया। हम एक के शर्त पर रसियन मंगाए कि हमार गुरुजी कहले बानी कि ते जब भी नया काम करी है तो 10-10 रुपया सब कोई से मांग ली है। तो ये हमारे गुरुजी बानी, यहाँ के सेवा में हम 10 साल अपन बितैले बानी। यहाँ के हम प्रिय चेला रह चुकल बानी। आ यहाँ के तीसरा गुण में हम इतना तेल घोसले बानी कि हमारा हाथ के रेखा खत्म हो गइल बा। तब जाके रसियन बोलावे के शिक्षा प्राप्त भइल बा हमरा। एक बार हमारा गुरुजी के नाम पर सब कोई हाला करके ताली मार देओ। टिंगन हईले गुरुजी के फोटो आ सबके उससे 10-10 रुपया मांग जल्दी जो। हमरा पास पैसा नहीं के तोरा गुरुजी के देवे खाती। उस्ताद इस सड़वा कहता हमारे पास पैसा नहीं के। ए भाई तार लगे पैसा रखे नु तो 10 किलो आटा लेके तू चलियो, बगिया मत। ए हम इंगरा कोई देख ले बानी बाकी याद नहीं खे आवत। भाग साला, तोरे याद नहीं आवत हौ कुली फिल्मिया में इहे नु काम करे ले। हो रे साला हौ कुली वीडियो में इहे नु खूब लेवेला। उस्ताद हई देखी गुरुजी के बारे में का कहता रसा। रे बहनचोद बा कौन गुरुजी के बारे में गलत सलत बोलता रे? अभी हम मंदिर मार के गुरुजी के तन के मेहरा रुक लगे भेज देम। मंगवा मदर रसियन देखे कि ताल जाता। देखे के तारा ताल जाता कि देख के हिलावे के ताल जाता? मंगवा बुरी जल्दी, टिफिन के बेरा भाग के बन से स्कूल में जाए के बा। मंगवावा तनी, टेंशन मत लो। तनी एगो कुर्सी के व्यवस्था करो लोगन। टिंगन जल्दी हिस्सा उठा। कौन सरवा के बेटा मुट्ठी बोलने बारे? लड़का के जान चल जाई, जल्दी मुट्ठी खोलसन। परी को ऊपर के रास्ता नहीं मिलत। ऊपर के रास्ता कहाँ से मिली? कोनो सड़वा मुट्ठी बोल ले। कौन सा रो मुट्ठी बांधले बारे? खोला से जल्दी ना तो रसिया ना भाई। जा हम ही मुट्ठी बोल लेनी, मुठ मारत आदत होइल बा मुट्ठी बाने के। ए भाई हम मुट्ठी बोल लेनी, खोल देनी। जब तले हम आँख खोले के ना कहेम तब तले केहू आँख ना खोली। सब केहू आँख मुद लेवे, एक बार हाला करके ताली मार देवे। ओके। टिगन रस्सी ना कइल बा, साल हटाओ। चलो सब कइल बा, खोलो लो, रस्सी ना कइल बा। बाप रे गजब लागती रे, लेवे के मन बन गइल। 6000 रुपया रही तो अभी गांठ लेती है, स्वर्ग पा लेती। का हो भाई 6000 रुपया दिया, पूछो तो एक बार मरवाई। ई कावना का ना जायज लइका रे। यहाँ हम कोठा चलावता नहीं कि कोनो पैसा दिया माजा मार के चल जाई। ई काला हो, अगर हम एकर गलत इस्तेमाल करेम तो सारा मंत्र हम भुला जाए। एक बात पूछी? एगो का है 10 गो पूछो। 10 गो हम लाड़ पर पूछी, पहले एक गो बताओ ना। रे मंटुआ ते सारवा ना हाफे बाड़े ना साफे बाड़े, पूछ जौन बुझा तो। तू तो एकरे से काम चलाओ थकुआ, तार मेहरा दूसरा कोनो से।
ते मंटू मौगा नहीं खींच ते मंटू कठ मौगा बारिश साला हटो सा रसियन के पिलवा दस ना तो तनी जबरदस्ती बलात्कार कर देबसन टिंगन साला उड़ा रसियन पो चलो रसियन बिला गई अब हम खेल नंबर 4 दिखाओ या तनी कुछ उठाओ चल टिंगन नाचते जा देसी स्टाइल में सब लोग खुश हो जाओ का होता हो कितना भीड़ लागल बा के गुजर गइल बा का तू ढेर उरब सुरब बोलबो तेरा अंखिया से नहीं खेलो कहते जा खेल मदारी आइल बा खेल देखावता आ ई छोटका टीम ना नाचता कामो रेटिंग ना काहे रुकले नाच हम ना नाचे मुस्ताद केहू 10 रुपया नहीं के देत बड़ा तोहनी माधर चोत बड़ा सरे कौनो का पॉकेट में से 10 रुपया ना निकलल ओवर से लइका नाचता यही जब ऑर्केस्ट्रा नाचित नु तो सारवा 10 का गड्डी उड़ा देता सब ऑर्केस्ट्रा तो ही दिखा के नाचली से तो 10-20 दिया जाला हई सर कौन चीज दिखा के नाचता कि 10 रुपया दियाओ मुझसे दिखा के नाच दे सर 10 रुपया दे बोलो ए हम देतन 10 रुपया ई सरवा का दियो सो ई सब माल के दियो सो चला ये खेल समाप्त हो गई टिंगना के गांड हिलावेला तो खेल नंबर हम 5 स्टार्ट कर जातनी आ खेल देखावे से पहले तारलो से हम एगो बात बतावे के चाहतनी ये गांव में एगो डाइन बिया वो उत्तर दिशा में बिया न हो हां बिया तिरमोहनिया पे गाड़ लिवत रहे ओजा से ओजा हमार बाबा रहलन त ये डाइन से बचे खाती तार लोग हम एगो ताबीज देम आ उ ताबीज के दाम पड़ी 10 रुपया 10 रुपया 10 रुपया 20 रुपया ओसे हम जाट होला हम कुछ ना ले आ ये ताबीज में हमारा गुरुजी के दुआ बा आ हमार झाट बा आ ये ताबीज रउआ लोग हम यहीं ना देम रउआ लोग के बारे में हम कुछ बताएम तबे ही ताबीज देम तो जेकरा जेकरा लेवे के बा अपन अपन हाथ आगे करू ओके आई हमरा लोग दुइये को ताबीज बा दुइये आदमी के देम भाग हमरा का होई हम कोनो ए गांव के थोड़ी होई के डाइना के हमरा से गन मारवाई हमरा के एगो दे दी बाकी हमरा लगे 5 रुपया बा तो हमार लंड ले ल तू हमरा के दे दी हमरा लगे खूब पैसा बा 10 रुपया 20 रुपया दो बड़ी सरवा झूठा आदमी बा 10 रुपया से 20 रुपया कर देलक चलो ठीक बा हैलो देखो हमार हाथ देखो तू जमीन लेवे के चाहत रह उहो रोड पर बाकी नहीं खेलियात हो आ तू घर के नेवो निकलवावे के चाहत रह बाकी नेव नहीं निकलत ना नेव निकल गइल बा आ दूताला घरो बन गइल बा अच्छा अच्छा उ छोड़ ई बतावो तू घरवा के पेंट करवावे के चाहत रहनु घरवा प्लास्टर लान नहीं खेपल तो पेंट झाट में से कराए के चाहता नी अच्छा तू एकरो के छोड़ तू पैसा बहुत कमा लो बाकी तार लगे अड़ेला ना हेने से आवेला आ होने चल जाला ठीक कहता नीनू हो ई तो हमरा संगे होला बड़ी रुपया कमानी बाकी औरेला ना तब हई ताबीज रउआ खाती नहीं खे तब कौन बा रउआ खाती हई ताबीज बा 500 रुपया ला ई जब रउआ पहन लेम नु तो रउआ पटीदार सके गांड फाट जाई इतना रउआ लगे धन दौलत बढ़ी रुकी तो पैसा दौड़ के लिए आवता बाबा रउआ ले हम हां ले ले बाकी हमरो हाथ देके कुछ बताओ हमरा बारे में लाई हाथ दी रउआ दिन भर साइकिल चलावे नहीं तो गोड़ दुखाला नु हां ई बात सही कहतनी आ रउआ के लइका हैरान करेला सनु हां आ रउआ पाइट में मुते नीनू भाग बू धीरे से बोल मुती ले आ रउआ राती खानी माल गिर जाला रउआ पता ना चलेला हां भाई ठीक कहत रहो तो चलो हमरा ताबीज दे हम ठीक हो जाए तो रउआ हई ताबीज मत ली रउआ हई ताबीज से जल्दी ठीक हो जाएम आ ई 800 के पड़ी हम लार सक जंतर ना ले में एगो 1 साल से 1 किलो केस ना बिटराइल आ यार सक जंतरे ले ली हम जा तनी पाइटे में मुते हमरा बार से ना लेबो तारा वसन आदमी से लान में तेल घुसवाइले दिन रात और क्या बोली हो ना कर तरह बहाइन चे दउलो जाके 5-5 किलो आटा चाउर लेके आवलू ना तो अभी हम मंतर मार के गुरुजी के तनिके मेहरार को लेके भेज देम